जय जोहार संगवारी हो, मैं माही आज के अपन ब्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ। उम्मीद है कि आप मन ह स्वस्थ हो, मस्त हो अउ अपन अउ अपन परिवार के ध्यान अच्छा से रखत हो। तो संगवारी हो, आज मैं ह लाए हूँ आप मन बर एक ठन नाश्ता के रेसिपी। तो आज मैं ह अपन ब्लॉग में बनाहूँ सुबह के स्पेशल नाश्ता। का नाश्ता है, कैसे बनाथे, ये सब मैं आप मन ला दिखात हूँ। मोर ब्लॉग में बने रहो। तो चलो संगवारी हो, हमन फटाफट शुरू कर लेथन अपन नाश्ता बनाना। संगवारी हो, मैं हा वीडियो ला फास्ट करके दिखात हूँ, काबर कि मैं वीडियो बनात रहूँ ना तो बहुत लंबा हो गे रहिसे, ठीक है। तो संगवारी हो, सबसे पहले हमन लेहन रात के भात, जो बच जथे ना रात में, हमन जो भात बनाथन, वो भात ला लेना है, ठीक है संगवारी हो। ओला खूब अच्छा तरीका से एकदम मसल लेना है, एकदम चिकना बना लेना है। ओकर बाद ओमे चाहत हो ते आप मन ह कोई भी कलर, यहाँ पे हमन ह डालत हवन जलेबी कलर, आप मन हल्दी डाल सकत हो या आप मन ऐसे भी बना सकत हो, एकदम सादा सादा वाला दिखही। ठीक है संगवारी हो, एमे फिर ओकर बाद मिलाबो हमन ह नमक और आटा, चावल आटा, ठीक है, यानी चावल के पिसान, और एला खूब अच्छा तरीका से मसल मसल के सानना है। याद रखो संगवारी हो, ओमे पानी बिल्कुल नहीं मिलाना है। जो हमर रात में बचे हुए भात रथे ना, ओमे थोड़ा बहुत पानी रहिबेच करथे, ओकर साथ में एला खूब अच्छा से मसल मसल के सान लेना है। ठीक है संगवारी हो, एला गिल्ला बिल्कुल नहीं करना है। एमे जितना मात्रा लगही आटा के, ओला मिला मिला के सानना है। ठीक है, ना ही ज़्यादा गिल्ला नहीं, ना ही ज़्यादा टाइट नहीं। ठीक है संगवारी हो, एकदम नरम जैसे बनाना है। अब बना लेथन संगवारी हो, ओकर लोई बना लेथन फटाफट से। मैं आप मन ला दिखात हूँ जल्दी जल्दी, स्किप कर करके ही। ठीक है संगवारी हो, जितना भी बने उतना सबके बराबर बराबर मात्रा रहे, वैसे टाइप के करके हमन बना लेबो। फाइनली हमर लोई बन के तैयार हो गे। अब हमन ह गैस ऑन करके कढ़ाई मढ़ाना है चूल्हा के ऊपर, और जैसे ही कढ़ाई गर्म हो जाए, ओमे हमन ला डालना है तेल। ठीक है संगवारी हो, अब तेल के गरम होत ला हमन अपन पूरी ला यानी भटूरे ला बेल लेथन। ठीक है संगवारी हो, ओकर बेलना कैसे है एला मैं बता देथों कि एला एकदम हल्का हाथ से बेलना है, थोड़ा से मोटा मोटा। ठीक है संगवारी हो, चावल आटा में ही बेलना है एला, कोई दूसरा आटा यूज़ मत करो, चावल ही आटा में बेल लेना है। अब संगवारी हो, ये हमर तेल हो जथे गरम, ओकर बाद हमन डालबो अपन भटूरे ला। ये देखो संगवारी हो, हमन अपन फर्स्ट भटूरे ला डाल देन, ये कैसे तलात हे। वाओ, का कलर आथे ना खिल के, है ना संगवारी हो, अच्छा दिखत हे ना तलत तलत में। देखो, ये फूलत भी है, ऐसे फूलही, एकर से ज़्यादा भी फूलथे, लेकिन हमन जब बनात हन ना, तो एकर से ज़्यादा नहीं फूलिस हे। आप मन ट्राई कर लो, ठीक है ना। तो चलो संगवारी हो, अब हमन ह फटाफट से पूरा हमर भटूरे ला बेल के छान लेथन। ठीक है संगवारी हो, देखो इतना सारा हमन भटूरे बना चुकेन। वाओ, कितना मस्त दिखत है ना संगवारी हो, एकदम खिले खिले कलर। तो फाइनली संगवारी हो, बन गे हमर भात के चौसेला, जेला मैं हा छत्तीसगढ़ी भटूरे के नाम दे हूँ। कैसे है ना, आप मन ला भी अच्छा लगिस का ये नाम हा? फाइनली हमर भात वाला चौसेला बन गे। चिख के देखो कैसे लगथे। एकदम सॉफ्ट है। किसी तरह से भी नहीं लगत है कि एमे भात डला है। मैं तो चलो नाश्ता करे बर चाय और छत्तीसगढ़ी भटूरे। बाय। चल बेटू। क्लीन क्लीन वाला। ओहो, कैसे लगिस मिठू? तो संगवारी हो, ये रहिस हमर इस आज के स्पेशल नाश्ता, भात के चौसेला, बोले तो छत्तीसगढ़ी भटूरे। आप मन भी एक घाव जरूर से ट्राई करो और मोला कमेंट करके बताओ कि खाए के बाद आप मन ला कैसे लागिस। ठीक है संगवारी, तो मैं मिलता हूँ अपन नेक्स्ट ब्लॉग में। दया मया बनाए रखहू अउ मोर चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, कमेंट करहू अउ सब्सक्राइब कर दू। तो बाय संगवारी हो, जय छत्तीसगढ़।